राम राम, जय सेवालाल। म छु तमार सुजाबाई। तम देखरेचो KBN Banjara TV. आज आपण गोरूरो क्रांतिकारी, गोरूरो देव, संत सेवालाल महाराजेर चरित्र मालम करला चालो। ओ सेवालाल बापूर नाम नई लजू गोरूर कुणसी काम करेनी। कसेन कतो सेवालाल बापूर नाम लेताणी कुणसी काम करतो भी से आचोज वच केन आपण गोरूरो भरोसा। तो आज तमेन सेवालाल बापूर चरित्र कूचू। सेवालाल बापू 15 फेब्रुवरी 1793 मा सेवागढ़ गुत्ती मंडले मा अनंतपुर जिल्ला मा रामजी नायक तांडे मा रामावत गोत्रमे मा भीमा नायक धर्मणी याडीर पेटे मा 1793 मा माघ मासम शुक्ल पक्षमे मा फेब्रुवरी 15 तारीखेर दित्वारेर दाडो एक बेटा हुयो। ऊज आपण सेवालाल बापू। सेवालाल बापूर दादा हताणी रामजी नायक बापू 18वां शताब्दमे मा 306 कटमाळे ती 4000 गावडी लेताणी अनंतपुर जिल्ला गुत्ती मंडले मा आताणी वोत्त काम करन बचरेते। वो तांडेर नायक आताणी रामजी नायक बापू वेत्तो। वोर सारूज तांडेन रामजी नायक तांडो केन नाम आयो। रामजी नायक बापूर तीन बेटा वेत्ते। ओनेर नाम आताणी भीमा नायक, हेमा नायक, खेमा नायक। आपण सेवालाल बापूरो बाप, ऊज आपण भीमा नायक बापू मोटो वेतोगो। जना रामजी नायक केलदो की भीमा नायक बापूर वाया करेर वक्त आवगीच। रामजी नायक बापू तांडेर कारभारीन बलायो। कारभारी कतो तांडेर नायकेर पच कुणसी भी नसाब करेर हक कारभारीन रच। रामजी नायकेन वडत्या जाते मा गोरम नायकेर धर्मणी बाई कजकोण एक बेटी छ केन मालम पडच। जना रामजी नायक बापू तांडेर कारभारीन बलाताणी गोरम नायकेर घरेन मेलच। जना दोईर घरे मा राजी वेताणी भीमा नायकेर धर्मणी याडीर वाया भांदच। वाया वेताणी रास वरस वेते जावच, लपण वोनेन छचा परवेनी। तांडे मा से धर्मणी याडीन धर्मणी वांजवा वेगीच केन वाते करेन लाग जावच। एक दाड धर्मणी याडी पाणी भरेन बावडी कन जावच। वोत्त बायलोके से धर्मणी याडीन, धर्मणी तू वांजवा वेगीची, तार घरे वाळेन अजेक वाया कराद केन कच। जना धर्मणी याडी रोती रोती चली जावच। वोत्त भीमा नायक बापू धर्मणी याडीन पूछच की धर्मणी काय वेगोच, का रोरीची केन पूछच। जना धर्मणी याडी रेताणी म वांजवा छु, तम अजेक वाया करलो केन कच। जना भीमा नायक बापू, धर्मणी, म अजेक वाया कन्नाई भी करूनी, तोन बेटी बेटा चावणुनी, म वो जगदंबा मातार तपस करूचू, पूजा करूचू, वो याडी प्रत्यक्ष वेताणी मन बेटी बेटार वरम दे लगा, म तपस करूचू केन चलो जावच। भीमा नायक बापू 12 वरस जगदंबा माता सारू तपस करच। जना एक दाड जगदंबा माता एक बूढ़ याडी रूपमे मा आताणी, भीमा, तू काय कररोची? तू केर सारू ई तपस कररोची? ये जंगले मा कसेन छी कच। याडी, मार नाम भीमा नायक छ, मन बेटी बेटा छेनी, जेर सारूस 12 वर्षेती वो जगदंबा मातार तपस्सु कररोचु केन कच। जना वो बूढ़ याडी रेताणी, तपस करतो बेटी बेटा वेनी भीमा, म तोन एक दवा दूचू, ऊ लेजाताणी धर्मणीन द कच। भीमा नायक ऊ औषधि लेताणी धर्मणी याडीन जान दच। जना ऊ औषधि खाते कीच जल्दीच धर्मणी याडीर पेट पाकच। जन्नाच आपण सेवालाल बापूर जन्म वच। तो सेवालाल बापू नानक्यार जन्नाती सेवा गुणे वाळो रच। रामजी नायक बापूर घणी गावडी वेत्ती काय, जना सेवालाल बापू नानक्या वेतो जन्नातीच गावडी चरायन जातो रच। एक दाड जगदंबा माता प्रत्यक्ष वेताणी भीमा नायकेन कच की सेवालाल बापून मार भक्त बणा, मार लार मेल भीमा केन कच। जगदंबा माता हनु का कच कतो भीमा नायक बापून बेटी बेटा वेनी जना बापू एक वात के मेलो रच की जगदंबा माता, मन बेटी बेटा वतो मार पैलो बेटान तार भक्त बणाऊचू, तोन दूचू केन धोक मेलो रच। वोर सारू जगदंबा माता प्रत्यक्ष वेताणी सेवालालेन द केन कच। भीमा नायक बापू जगदंबा याडीन दीनो जे वाते सारू सेवालाल बापून जगदंबा माता लार जो केन कच। पण सेवालाल बापून जगदंबा माता कतो पसंद रेनी। का कतो सेवालाल बापू शाकाहारी रच। जगदंबा मातान तांडेवाळ से बोकड काट जकोण सेवालाल बापून पसंद रेनी। कसेन कतो बिना मुंडेर बोकडेन काटेरो आचो कोनी केन तांडेवाळून सेवालाल कच। एक दाड साती भवानीन शांती करे सारू तांडे मा सात बकरान हुबरकाड मेले रच। जना सेवालाल बापू आताणी तमार जगदंबा माता शांत वेणु कतो बिना मुंडेर ये बोकडेन कसेन काटरेचो, जगदंबा याडी शांत वेणुनी तो मार मुंडी काटन याडीन शांत करूचु केन सेवालाल बापूर मुंडी काटताणी जगदंबा मातार मुंडाग मेलदच। जना जगदंबा माता प्रत्यक्ष वेताणी सेवालाल बापूर मुंडीन थडेन जोडदच। सेवालाल बापू जिंदा वेजावच। जना जगदंबा माता कच की सेवा, तू मारो सही भक्त छी, तोन म घाली जकोण परीक्षामा तू जीतो छी सेवा, ई जगती सारी तार नाम लेतानी चालिये, तार वाटे पर चालिये के देतानी अदृश्य वे जावच। जन्नाती सेवालाल बापू जगदंबा मातार भक्त वे जावच। संत सेवालाल बापू आपण गोरून सत्य मार्गमेमा चलायोच। दारू सिंधी छोड़ो केगोच, हितबोधा केदोच। पेना ब्रिटिश वाळ आपणेन बानिसलगा करतानी काम कराते ते जना ब्रिटिश वाळेती बी आपण सारू लड़मेलो जकोण बापू आपण सेवालाल बापू छ। सेवालाल बापू अंधविश्वासेन छोड़ो केन केगोच। घरे घरेमा एक लिंबे झाड़ेन पाळो केन केगोच। भूकेन बाटी खराव, तरसेन पाणी पराव केगो। ब्रिटिश वाळेती, नैजाम राजुलेती आपण हक्के सारू पोराटम कीदो सेवालाल बापू। याडी बापेर सेवा करो केन केगो। सेवालाल बापू ओ जगदंबा मातार महिमाती हुयो, जेर सारू सेवालाल बापून घणी महिमा वेत्ती। एक दाड़ 1 सेर चावळ रांताणी 1000 आदमीन खरावच आपण सेवालाल बापू। तांडेवाळ से कच की 1 सेर चावळेमा 1000 आदमीन कूकेन खरायो कच। पण आपण सेवालाल बापू पर उ जगदंबा मातार आशीर्वाद रच। सेवालाल बापू ब्रह्मचारी वेत्तो। तो तांडेमा एक दाड़ तांडेमा जादूगर वडत्या सेवालाल बापूर परीक्षा ले सारू एक तांडरीर वेशम घाललेताणी सेवालाल बापूर मुंडाग आताणी, बापू, मन बेटी बेटा वे कोंती, मन बेटी बेटा दकेन धो कच। सेवालाल बापून से मालम रच, फिर भी तथास्तु केन केदच। जना उ माटी तांडरी वे जावच। सेवालाल बापू आंध्र प्रदेश, तेलंगाणा, महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश हनु से गाम गाम फरताणी गोरेन जागृत कीदो। सेवालाल बापून कोई केते ते की सेवा भाया, कोई केते ते की सेवालाल, अजी कोई केते ते की सेवालाल महाराज, अजी थोड़सेक आदमी केते ते की मोती वाळो, गादी वाळो बापू, पुरिया तारा केन कतराईको नामेती ओ सेवालाल बापून बलाते ते। ओर सारू सेवा भाया सेन याडी नाई भेने नाई देखतो तो। महाराष्ट्र रायगडेमा समागो। सेवालाल महाराज हैदराबाद जुबली हिल्स आताणी वोत्तेती सेवालाल बापू महाराष्ट्र रायगडेमा 1806वा वर्षेमा डिसेंबर 4 तारीखेन समागो। सेवालाल समागो केन वात मालम पड़ते की सेवालाल बापूर घोड़ो तोळाराम वोत्तस समागो। सेवालाल बापूर बळद गरासिया बी जोर जोरती बरकातो वोत्तस समागो। सेवालाल बापून पौरा घड़ेन ले जायर वाते चालरी ती। जनाज रायगडेर आदमी केला की सेवालाल बापू रायगडेमा समागोच। सेवालाल बापून रायगडेमाच खननम करनो के। पणन जना सेवालाल बापूर भाईपणा आताणी सेवालाल बापू केगोच की सेवालाल बापूर खननम पौरा घड़ेमा करनो केगोच केन सेवालाल बापूर भाई हपा, बदु, भानु कच। तो बी रायगडेवाळ मानेनी। जना से तांडेवाळ एक वाते पर आवच। सेवालाल बापूर पिंग्यान कुण पाड़ सकच को, कुणस गामेवाळ पाड़च को, वोज गामेमा सेवालाल बापूर खननम करनु केन कच। तो रायगडेवाळ पाड़ेर कोशिश करच, पणन वो पाड़ सकेनी। पौरा घड़ेवाळ आसानीती पाड़च। वोर सारुस से सेवालाल बापूर पिंग्यान पौरा घड़ेन ले जाताणी वोत्तच खननम करच। आज भी सेवालाल बापूर समाधि मोटो देवळ पौरा घड़ेमा छ। हनुज सेवालाल बापूर पांचवा तरम रामराज महाराजेर पौरा घड़ेमा देवळेमा गोरूर गुरुवु नाई पूजा कररेच। सेवालाल बापू अच्छी वाते केगोच। भूकेन बाटी खराव, तरसेन पाणी पराव, भुलाडी पड़गे जेन वाट वताव केगोच। धसतो धाड़ो हात आयेनी, रोवतो राज मळेनी केगोच। सेवालाल महाराज बापू कालज्ञानमेमा भविष्यवाणी केगोच। ये मलकेरी वाते वो मलकेन पूच जाये। ऊज आज आपण देखरे जकोण सेलफोन। रप्यान कटरो पाणी वक जाये। आजेन आपण फिल्टर पाणी, बिसलरी पाणी मोल लेन पीरेचा। बिना बळदेर बंडी चालिये। ऊज आपण देखरे जकोण ट्रॅक्टरे, बसे, बैकुले। तो तमनेन सेन एक प्रश्न आरी विये, सेवालाल बापू कु समागो केन। तो एक दाड़ सेवालाल बापू नदीर बगल चालतो रच, जना जगदंबा माता प्रत्यक्ष वेताणी, सेवा भाया, अब तार वायार वक्त आवगीच, तू वाया करल, तार याडी बापेर भी इच्छा ईच छ, मार भी इच्छा ईच छ केन कच। जना सेवालाल बापू, याडी, म वाया कु केन करू, मन से भाया केन कच, सेवा भाया, सेवा बापू, सेवालाल कच। म से माई याडीन भेनेन देखुचु, म वाया कर सकुनी कच। जना आपण जगदंबा मातान रीस आताणी, सेवा, आपणुन हनु कोनी, आपण दोई स्वर्गेन जाताणी, वो श्रीरामचंद्रे कन आपण दोई जाताणी पूछा की तू वाया करेर छ की वाया करेर छेनी कच। जना तो जगदंबा माता कच की तीन दाड़े लगा सेवा, तार शरीरेन कोई छीपेर छेनी, अगर कोई छीपतो तार मृत्यु वे जावच केन कच। जना सेवालाल बापू ओर साथियुन बलाताणी तीन दाड़े लगा मार शरीरेन कोई मत छीपो, वो जगदंबा माता लार म म श्रीरामचंद्रे कन जारो छु केन केदेन चलो जावच। जना साती से सेवालाल बापू शरीरे कन भजन करते, जागरण करते रच। जनाज धर्मणी याडी पाणी भरेन जाव करच। जना जगदंबा माता एक बूढ याडीर वेशमेमा आताणी, ए पापणी, ए धर्मणी, तू अत पाणी भर्री छी क, तार बेटा मरतानी ओत पडो वेरोच केन कच। धर्मणी याडी रोती रोती जातानी सेवालाल बापूर शरीरेन छीपलच। हनु सेवालाल बापूर मृत्यु वेजावच। थोड़सेक आदमी कच की सेवालाल बापू सेवागढ़ेमा हुयो। अजी थोड़सेक आदमी कच की सेवालाल बापू पौरागढ़ेमा हुयो। जत भी हुयो विये, सेवालाल बापू आपण गोरून सत्य मार्गमे पर चलायच। गोरून खेतवाड़ी कूपचाणु को दिकाळो जकोण बापू छ। आपणोरो क्रांतिकारी छ। तो सेवालाल बापू वताय जकोण वाटे पर चाला, सेवालाल बापूर हर वाणीन सही करा। अज्जे कहानीती जल्दी तमार मुंडा गाऊं छु। सेन राम राम, जय सेवालाल।